बरचका इन्ना चितरंजन ददस गही एड़पा नू जितना भी आयो बाबा, भैया बहिन, ख़द्द ख़र्रा होरमा ती इन्ना नाम इन्ना चितरंजन ददस गही एड़पा नू अयंग चाला और धर्मेस ती दव लेखन जियन ती गोहरारअर की नाम आशीष और दुआ नेओत कि इन्ना दव लेखन चितरंजन ददस एका दव लेखन इन्ना नलख नना लक्कर अदस। इन्ना पद्दा पद्दा कुद्दर की चाला चाला कालर की होरमर गही एड़पा एड़पा कालर की तो धर्मेस और चाला आयो दव लेखन ईस गे आशीष दुआ चिआ नेका। और ईस गे संगे संगे इन्ना जेतना भी रअदत इसन और होरमत इन्ना संगे चिअना रई और दव लेखन नम्है समाजन परदआ गे और ई धर्मन परदआ गे नमा गे संगे चिअर की और संगे नमा गे कदम साथ चलरना रई। और होरमर ती एन अर्जी और बिनती नन्दन कि होरमर दव लेखन अपन अपन पद्दा खेप्पा नू, अपन एड़पा नू, अपन परिवार नू इन्ना धर्म कत्थन और समाज गही कत्थन दव लेखन सोचआ बुझरअर की नमा गे आगे चलरना रई और अपन पद्दन हूँ विकास नन्ना रई। इन्ना पद्दन लेके मा चलरओत, इन्ना अपन समाजन लेके, इन्ना नम्है धर्म मल्ला, इन्ना समाज मल्ला, तो नमा गे एन्दरा हूँ मल्ला। से ले नमा गे इन्ना कर्म और धर्म दोनों लेके चलरना रई, तबेम नमा गे इन्ना सुख और शांति ख़क्खरो। इन्ना नम्है ख़द्द ख़र्रर, इन्ना नम्है कमजोरी तरले, इन्ना नम्है धर्मन बल्ला लक्कर रअनर, इन्ना नम्है समाजन बल्ला लक्कर रअनर, नम्है ख़द्दर इन्ना एड़ो बेड़ो मना लक्कर रअनर। से ले होरमर ती एन अर्जी और बिनती नन्दन कि ददस एकासे इन्ना चितरंजन ददस पद्दा पद्दा कालर की इन्ना ओन्टा ओन्टा एड़पा कालर की इन्ना धर्म नलख नना लक्कर अदस। अन्ने लेखा नमा गे होरमत अपन अपन पद्दा नू हूँ, इन्ना दूसरा पद्दा नू हूँ नमा गे संगे चिअना रई। इन्ना एकअम दुखे तकलीफ रओर, इन्ना तेंगोर तम्है दुखन तो जरूर नामे, आर गे नामे ननर की इन्ना नमा आशीष और दुआ धर्मेस ती और अयंग चाला ती नमा गे आशीष दुआ नेना चिअना रई। और होरमारिन अपन सत डहरेन नम्है सरना डहरेन नमा गे सत आदि शक्ति प्राकृति प्रार्थना सभा इदिन नमा गे होरमर गे तेंगना रई, नम्है धर्म एन्दरा हिको, नम्है समाज एन्दरा हिको, होरमा ख़द्द ख़र्रारिन इन्ना स्कूल पढ़आ लिखआ गे होरमर गे ख़द्द ख़र्रारिन नमा आयो बाबारिन हूँ ध्यान चिअना रई। इन्ना स्कूल गही साथ साथ नमा गे चाला टोंका इन्ना अपन अपन पद्दा नू रई। इन्ना मल हूँ काला चिआ लक्कर रअनर, लेकिन नमा गे ओन जुट सप्ताह नू मन्ना रई। और असन नू नमा गे धर्म गही कत्था, इन्ना समाज गही कत्था और इन्ना होरमी असली केम नमा गे ख़द्दारिन सिखाबअना रई। इन्ना नम्है समाज ता एन्दरा एकासे रीति रिवाज, इन्ना संस्कृति होरमिन 12 महीना गही होरमिन तेंगना सिखाबअना नम्है जरूरी रई। इन्ना नम्है कमजोरी तरले नम्है ख़द्द ख़र्रर इन्ना जाइत ती पर जाइत मना लक्कर रअनर, नेखा कमजोरी इन्ना नम्है पूरा समाज ता कमजोरी हिको। से ले एन बआ चाहोन का होरमर अपन अपन एड़पा नू आयो बबर इन्ना ख़द्द ख़र्रारिन होरमिन सिखाबअना गे और नाम बिफे उल्ला ओन जुट मनर की नाम दव ले पैरी और पुतबारी बेड़ा चिओत और नमा गे धर्म सप्ताह भर उन्दुल काम, भर सप्ताह काम नन्ना रई, लेकिन सप्ताह नू उन्दुल नमा गे बेड़ा जरूर पैरी पुतबारी नमा गे चिअना रई और धर्म कत्था और समाज कत्था लेके और नमा गे नलख धंधा हूँ होरमिन एरना रई। तो इमदम बअर की एन होरमारिन एंग्है जियन ती एन सौंसे जियन ती होरमारिन जय धर्मेस बएन। तो नाम अनादि प्रार्थना ओरे ननोत। दव लेखन जियन ती घोखोत एकसानुम इन्ना एकअम रूपे नू रअदस इन्ना धर्मेस, इन्ना चितरंजन ददस गही एड़पा नू, इन्ना ईस गही एड़पा नू, इन्ना ददस गही जिया काया नू, इन्ना दई गही जिया काया नू, इन्ना ख़द्द ख़र्रा एकसान भी रअना इन्ना ददस गही आर मइय्याँ धर्मेस आशीष और दुआ चिआ नेका और दव लेखन एकदम धर्मेस आस गही आर गही जिया काया नू दव दव सोच विचार चिआ नेका और हुरमी बाकी एक नना नेका आर मइय्याँ सहाय मना नेका। तब नाम होरमत ख़ेख़ेल अयंगन गोड़ लगर की नाम अनादि प्रार्थना ननर की धर्मेस और अयंग चालन नाम पुकार ननोत। जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। हे सत धर्मे, हे आदिशक्ति, हे चाला आयो, मानिम निंग्है मया अकय रई, नीनिम ख़ेख़ेल, मेर्ख़ा, बीड़ी, चंदो, बीनको, मन्ने मास, टोड़ंग परता, ख़ाड़ ख़ुसरा, ताका अम्मे, चिच्ची बिड़नन, सन्नी कोहास, जिया जंतुन, ये मानवरिन, सिरजन,